बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़का खबर आवत हे बेमेतरा जिला ले। बेमेतरा म कृषि मंत्री के क्षेत्र म गुसियाए किसान मन ह प्रदर्शन करत हे। धान खरीदी म टोकन के संख्या कटौती ले नाराजगी जाहिर करत हे। आप मन ल अभी के बड़े खबर बतात हन, परस बोर्ड के किसान मन हंगामा करत हे। गुसियाए किसान मन रस्ता करिस जाम। लगातार छत्तीसगढ़ म धान खरीदी के बाद किसान मन लगातार हंगामा प्रदर्शन करे दिखाई देवत हे। हर जिला म कुछु न कुछु बात लेके किसान मन नाराज हे। आप मन ला बता दन कि ये क्षेत्र ह कृषि मंत्री के क्षेत्र हे, जेमा किसान मन परेशान हे। ए मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर टुमेश जी जुड़त हे हमर से, जानबो का हे पूरा मामला। जी टुमेश, किसान मन प्रदर्शन करत हे, का हे पूरा मामला? जी नीरज, मैं आप ला बता देना चाहत हूँ, ये कृषि मंत्री के क्षेत्र साजा में परस बोर्ड जेन किसान मन हे, सुबह से ही जेन रोड ला पूरा जाम करके रख गए हे, साजा से दुर्ग जेन मुख्य मार्ग हे, ओला जाम करके रख दे हवय। लगातार आप ला पता हवय कि छत्तीसगढ़ में हर जगह, हर जिला में जेन हे ये किसान मन के जेन हे विरोध चलत हवय, ओखरे चलते जेन हे आज परस बोर्ड में भी चक्का जाम करे गिस हवय। जी। अब का कुछ मांग हवय टुमेश जी किसान मन के? बिल्कुल नीरज, किसान मन के कहना हे, जोन धान के जोन लिमिट में जेन कटौती करे गे हवय, एनआईसी द्वारा जेन नवा नवा जेन नियम लावत हवय, ओला वापिस ले, अउ जेन 15 कुंटल लेके धान के भी जेन होय रहिस हवय, वो 15 कुंटल ही में लेवय धान ला। जी। अधिकारी मन के का कहना हे, प्रशासन का कदम उठात हे मामला लेके? नीरज, सुबह से ही जेन हे तहसीलदार हे, एसडीएम हे, ओकर मन के दौरा चलत हवय। आप ला बता देथव नीरज, तो साजा तहसीलदार प्रफुल्ल रजक ह किसान मन ला समझाइश करे बर गे रिहिस हवय, लेकिन तहसीलदार ला ही जेन ग्रामीण हवय, जेन किसान हवय, ओमन ह तहसीलदार ला हे घेराबंदी करके ओला वहीं रख ले हवय। आप ला बता दंव, 4 घंटा हो गया हवय, अभी तक कलेक्टर मैडम भी वहां पे नहीं पहुंचे हवय, अउ जेन अधिकारी मन, कुछ अधिकारी मन हवय, जोन पहुंचिस हवय, लेकिन किसान मन माने बर तैयार नहीं होवत। जी टुमेश, कतेक झन किसान मन ए हंगामा म शामिल हवय? आप ला बता दंव, पूरा किसान 100 से 200 के बीच किसान हवय, लेकिन संग म ग्रामीण मन भी हवय, उखर साथ देत किसान के। लगातार सरकार के जेन वादा के जेन हे कि वादा खिलाफी जेन चलत हवय, ओखर ऊपर काफी आक्रोश जतावत हे किसान मन ह। जी। जी टुमेश, हमन देखत हन कि लगातार पूरा छत्तीसगढ़ म किसान मन परेशान हवय, लगातार हंगामा करत हे, त का शासन तक नहीं पहुंच पात हे का ए बात ह? बिल्कुल, न्यूज़ 36 की जेन टीम हे, वो वहाँ के कृषि मंत्री के जेन जनप्रतिनिधि हवय, यहाँ साजा के, ओकर मन से बात करिस हवय। तो जनप्रतिनिधि मन के जेन कहना हवय, जेन मंत्री जी से बात लगातार होवत हवय, कलेक्टर से बात लगातार होवत हवय, संझा बेरा तक कुछ ना कुछ जोन हे निर्णय निकल के सामने आही, ओकर बाद ही हमन कुछ कहि पाबो। जी। ये तमाम जानकारी बर धन्यवाद टुमेश जी, फेर जुड़े जाही आपसे। त खबर रहिस हे बेमेतरा ले, किसान मन धान के टोकन के नाम से हंगामा करे ल चालू कर दिए रहिस हे। अब अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।